दूसरे सामान न पसंद पड़ता। हरे तो का विचार बा का तुहरा से मिल के मन करता। सही में दूसरे सामान न पसंद पड़ता। अब तानी लगाव न कोनो जुगाड़। ए हमार बाबू हितई में गइल बा हमारो भतार बड़ू में क्या बाड़ी खुलाया बयैया नेवता पर गइल बा हमारो भतार बड़ू में क्या बाड़ी खुलाया बयैया। सोचा तनी जल्दी आजा म्यूजिक बाय मंत्रा स्टूडियो। होखे न सोया से ये करो तू ही जाई जत संभार के पोछा लगा देम जवानी पे तोहरा सही में। रानी पानी मार के। अरे वो हम समझतनी मार के होखे न सोया से ये करो तू ही जाई जत संभार के पोछा लगा देम जवानी पे तोहरा रानी पानी मार के। झोंकली होके हुनन बाटे दुआर। ना हो क्लियर बा हितई में गइल बा हमारो भतार बड़ू में क्या बाड़ी खुलाया बयैया सचो। नेवता पर गइल बा हमारो भतार बड़ू में क्या बाड़ी खुलाया बयैया। तो रुक हमरो मन बढ़ले बा। करेला हिरिस गिराबे न गिरिस कहीं का सूरज मुकेश के पावर में रहिला पावर न जाई मौका दरंजन राकेश के। अरे यही से तो बोलावत बनी राकेश के करेला हिरिस गिराबे न गिरिस कहीं का सूरज मुकेश के पावर में रहिला भावर न जाई मौका दरंजन राकेश के। ठीक बा। मजा ले ले हम हमें दुखे भागी तोहार। तनी संभल के अइहा हितई में गइल बा हमारो भतार बड़ू में क्या बाड़ी खुलाया बयैया मस्त याद हो। नेवता पर गइल बा हमारो भतार बड़ू में क्या बाड़ी खुला बयैया। Okay, Janu, I am coming. जल्दी प्लीज।